बहुत ଭଲ କାମ କରୁଛନ୍ତି। हाँ बेले बहुत काम କାମ କରୁଛନ୍ତି। काम करछि वाओ ମାଛ ଭଜା ମାଛ ଭଜା माछा ଭଜା माछा बाजिले ଜଷ୍ଟ ବେସର କରିଥିଲେ ଆଉ तोरन बरा तोरन ତୋରେନ तो हे गाइस କେମିତି ଅଛନ୍ତି ଆଶା କରୁଛି ଭଲରେ ଥିବେ ମଣ୍ଡଳ ଆମେ ଏମାନେ ଆସିକି ଅନେଇ ଲାଗୁଛନ୍ତି ଆମେ ମାଛ ଧରିବା ମାଛ ପାଉନାହାନ୍ତି ନିଜର ମାଛ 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 ଏଇଠି ମାଛ ଅଛି ମାଛ ചത്തു പോടാ സൊത്തു പോയില്ല മഷ്റൂം പോ ଯାକ ମାଛ ହେଇଛି ପାଣିରେ ଛଡ଼ା ହବ ପାଣିରେ ମାଛ ଛଡ଼ା ହଉଛି ଆଉ ତ ଚାଲ ଆଉ ଥରେ ଧରିବା ଇଆଡ ପାଣି ଗଲ ପାଇଲନି ନାହିଁ ଆଉ कोई आवड़े खाए इधर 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 किधर किधर मामा मामा अय्यम्मा अय्यम्मा केरे बड़टा माछ धरि के देखो गाइस ओ माय गॉड ओ भाई कितने बड़ बड़ माछ है अय्यम्मा ओ संगाते केरा गेंजी लागुछि अब माछ एटा पातिया को गेंजी लागु छंती इतो छाड़ीबा कटाई हां शांता बाटे शांता देखि पारुथिबे आपण माने नहीं पानी छाड़ीबा तापर माछ हबा या गड्ढे में अच्छा आएगा हाँ दूसरा दूसरा करेक्ट करेक्ट किधर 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 गया उधर उधर इन्हें भी हिट बसी रहने का एक मानना है इधर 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 हाँ कोई कोई मछली पोइला माछली पोई अरे मछली कोई हमारा संगत है जोसफ हमारा संगत है सागर हमारे बिग दोस्त विल्सन हमारा जोबिन केरला में बिग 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 फैन बढ़िया कहला सुपर बहुत बोलो काम करूछन हाँ बेले बहुत काम करछि वाओ रूम से झाड़ू बट टेबल क्लीनिंग इप्पो അവിടെ മോപ്പ് ചെയ്യാം നാ സംഘത്തെ ഇവിടെ കാണിക്കാൻ പറഞ്ഞു ഞാൻ വിൽസൺ അവിടെ ജാസ്തി ഫിഷ് ഉണ്ട് പറഞ്ഞു നാണ്ട നോക്കൂ ഇവിടെ ബിഗ് ബിഗ് ബड़ा बड़ा है फिश अबे तू है कौन तू मेरा दोस्त है पांडा पांडा हमारा पांडा केरला में पांडा संगत है हाँ नमस्कारम केमदी अच्छो भलो अच्छी खाना खाइलो खाइलो व्हाट खाइलो जस्ट बेसर करथिले आ തോരൻ പറ തോരൻ തോരൻ പറ മലയാളത്തിൽ ഫിഷ് തോരൻ പറ ഒഡിയ में എന്നാ പറ ഫിഷ് തോരൻ का എന്നാ പറ माछ भजा माछ भजा माछ बाजिले എന്നെ പ്രോബ്ലം നമുക്കറിയില്ല വാട്ട് പ്രോബ്ലം സംഘത്തെ എന്നെ അറിയില്ല സംഘത്തെ നമുക്ക് ജാസ്തി ഗുസ്സ പറഞ്ഞു എന്നെ അറിയില്ല कंट्रोल ഉണ്ടോ ബാക്ക് സൈഡ് ഫ്രണ്ട് ഫ്രണ്ട് ഫ്രണ്ട്
నా సంగతి నమ్మకు జాస్తి ప్యార్ జిగర్ దోస్త్ బదల్ എവിടെ റൈറ്റ് ജിഗർ ദോസ്ത് നമ്മുടെ റൈറ്റ് ഇവിടെ నా సంగతి ഉണ്ട് बड़ा हरामी हो बेटा एक दुई तीन चार पाँच छः सात आठ आठ फिश संगते पिड़चु പിടിച്ചല്ല ധരിച്ചോ हाँ धरछो धरछो संगते के हार्ड वर्किंग इसे फाइनली सक्सेसफुल संगते ए साइड साइड जाक सब घसीया होची जति सब पंख लगी एटा पंख लगी सब सफा करा होची ए साइड जाक में ଗୋଟେ କଥା କହିବି नाय थाओ थाओ ये आइला डिस्टर्ब करिया ନାଇଁ ଡିଷ୍ଟର୍ବ କରନି सफा करिया आज आम माछ धरलु सांग सहित बहुत हस खुशी सहित तो मु कैमरामैन है नथिली मो संगाते कैमरामैन होता सी भी केरल से उड़िया भलरे जानी है लगे से टी कंडिया उड़िया कही दूसरा तो आपण मैंने बुझी पारि नथिबे बोधे तांको भाषा रे कहूतिला से जी सब देखौतिला मो काम करूली से कैमरा धर देइतिला मो सांग पाई टिके लाइक कर दियो आ चैनल को सब्सक्राइब कर दियो थैंक यू सो मच आम एमती गोटे हस खुशी ब्लॉग सहित देखा तो निजे खुशी रुहतु आ खुशी दियंतु।